बोवत देखेंव बउटरा, जामत देखेंव खुसियार, अउ 2.5 महीना के छोकरा, दाढ़ी मेछा म हुसियार। ये दे, बबा ह तो ए तीर बइठे हे, अउ हमन पूरा गांव ला खोज के थक गएन। देखत हस, देखत हस डोकरा ला, यहाँ ठाड़ बुढ़ापा में डोकरी संग बइठे हे। यहाँ दे, मोर नाती मन घलो आ गे ओ डोकरी। कइसे बबा, ये डोकरी संग अकेल्ला काय करत हस तेहा? हमन का करबो, हमन तो अपन बचपन के दिन ला याद करत रहेन। अई डोकरी दाई, तैं एती का करत हस ओ? अहो नोनी, तुमन ह एतका काबर हमन ला खोजत हव? अरे, तैं भुला गे हस का डोकरी दाई? हमर जनउला प्रतियोगिता ह अभी ए टूरा मन संग कहाँ पूरा होए हे? हाँ? अभी तो ए टूरा मन के हारना बचे हे। अरे जा, जा, कोन ह कोन ला हराही, ओह दिख जही। चल तो गा डोकरा बबा तेहा, अब तो ए टूरी मन के जादा होवत हे। चलो डोकरी दाई, तहूँ हा। हाँ, ले चला, चला। ओ दिन तो तुमन बच गे रहे रे टूरा हो, आज तो तुमन हार के ही घर जाहू। अरे अइसे कइसे हार जाबो, आज तो हमन अच्छे से तैयारी करके आए हन। कइसे पंचू भाई? अरे हाँ हाँ, बिल्कुल भिंडोल भाई। देखत हस गा डोकरा, ये लइका मन के लड़ाई म हमन फंस जथन। ले ना वो डोकरी, काही नहीं होय, हमरेच लइका तो आवय। देखत हस पंचू भाई, ए साले टूरा ला कल मोर साइकिल म बइठे रहिसे, अउ आज मोरेच आघू म आके बइठ गे हे। काबर नहीं बइठी रे, हैं? हमर टीम म हे त काबर नहीं बइठी? काबर बे, काबर हमन ला हरवाए बर तुले हस? अइसे का दुश्मनी हो गे हे मोर से तोला? अरे बेटा हो, एती ओती के बात ला छोड़ा अउ जनउला ला जल्दी चालू करा। त आज के पहिली जनउला मैं ह पूछत हंव। अलार दे, दुलार दे, तहन लेके कचार दे, का ए बतावा? ये मोर नाती ह मस्त जनउला पूछे हे ए बार। चला वो डोकरी हो, जल्दी से बतावा। त सुन ले डोकरा, एखरो मस्त जवाब हे मोर पास। एखर उत्तर हे छेना। हाँ वो डोकरी दाई, तैं कइसे जान डरे? हाँ? अरे मोर कामेच का हे रे, दिन भर तो मेहा छेना थापत रहिथंव। सुन भिंडोल भाई, अब मैं पूछत हंव। अबे सारा, तैं फेर होशियारी देखाय ल चालू कर दिए। चल भाग बे डहन ले। कइसे भिंडोल भाई, फट गे का? अरे पंचू, धर तो, धर तो मोला रे। आज तो ए टूरा ल नइ छोड़ंव, आज तो एखर बोकला नीच दुहूं। अरे अरे, कंट्रोल भिंडोल भाई, कंट्रोल। ए साले माछी ल मार के का हाथ गंदा करबे? पूछन दे साले ला। तरी पचरी, ऊपर पचरी, बीच म मोंगरी मछरी। का ए बतावा? रुका रुका, एखर उत्तर ला तो मइच दुहूं। त उत्तर ला बता ना बे। हाँ, त एखर उत्तर हे जीभ। ये दे रे, ये टूरा ह तो जान डरिस। तहूँ रे चिरपोटी, अइसने सरल सरल ला मत पूछे कर। हाँ, अब मैं पूछत हंव। पूछ ना त मोर राजा। नानकन टूरा, दू कौरा भात खाए, बोर्री ल दबाए त रस्ता बताए। का ए बतावा? दे चिरपोटी ह तो आवय, इही ह तो नानकन हवय, अउ दू कौरा भात घलो खाथे। हाँ? अउ तो अउ गांव के सबो रस्ता ला जानथे। इही हर तो ए एखर उत्तर। ह तो जकली, तेहा हमन ला हरवा देबे तइसे लागथे ओ। एखर उत्तर ला मैं जानथंव डोकरी दाई। त बता ना बेटी, बता ना ओ। एखर उत्तर हे टार्च। हव, जान डरे। ले न त डोकरी दाई, तहूँ पूछ ना ओ, सोझे बइठे बइठे देखत भर हवस। हव, हव, ले त मही पूछत हंव। चल त गा डोकरा, तैयार हस? अरे बिल्कुल, हमन तो घरे ले तैयार होके आए हन। किरी किरी पान, 16 ठन बाटी, नइ जानबे त टूरा, कोलिहा के नाती। अरे ददा, अब तो एखर उत्तर बताएच ला पड़ही रे, नइ तो साले ला हमन कोलिहा के नाती हो जबो। रुक, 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 मैं बतावत हंव, देख के उत्तर देबे बे। हाँ, त एखर उत्तर हे आंवला। कइसे डोकरी दाई, सही हे ना? हव रे, हव। अतेक काबर भीड़ हे, का होथे ए तीर रे? अरे करिया भाई, तहूँ आगेस का रे? ए टूरी मन तो चिरपोटी ल रखे हे। आ बइठ, अब तहूँ हमर टीम में रहिबे। ओ दे ओ जकाड़ो, मोर बॉयफ्रेंड ह आगे। हाँ? अच्छा, इही ह तोर बॉयफ्रेंड हरय का ओ? हव। चल तो करिया भाई, एको ठी जनउला पूछ तो। अइसे जनउला पूछबे, जेखर उत्तर ए टूरी मन जानेच मत पावय। अइसे का? बुखार नइ रहय तभो खाथे गोली, लइका सियान डर्रा जथे सुन के एखर बोली। का ए बतावा? ए नवा टूरा ह तो मस्त पूछे हवय। चला ओ टूरी होवा, एखर उत्तर ला बतावा। ए दे ओ डोकरी दाई, मैं तो नइ जानव एखर उत्तर ला। अउ कोनो नइ जानव का ओ? रुक ना ओ डोकरी दाई, थोरकन सोचन दे ना ओ। देखे बे, एके ठन पूछेंव, ए टूरी मन नइ जान सकिस। मैं जान डरेंव ओ डोकरी दाई। त बता ना ओ, चुप काबर हस? एकर उत्तर हे बंदूक। अरे फूलमती, ते कइसे जान डरेस ओ? अरे भुला गेस का? ओ दिन घूमे गए रहेन, तेती तो तैं एखर उत्तर बताए रहेस। अरे हाँ। कइसे ओ चंपा, आज तक कइसे एको ठी जनउला नइ पूछत हस ओ? अरे बहिनी, मैं पूछहूँ ना, त ए टूरा मन जानेच नइ सकय, तेकर सेतिर नइ पूछत हंव। अरे पूछ पूछ, अब तो महूँ आगे हंव। बोवत देखेंव बउटरा, जामत देखेंव खुसियार, अउ 2.5 महीना के छोकरा, दाढ़ी मेछा म हुसियार। का ए बतावा? हाँ? चल बेटा करिया, बहुत तो बोलत रहे हस, चल बता एखर उत्तर। अब मैं तो नइ जानव भाई, तुमन कोनो नइ जानव का रे? नइ भाई, महूँ नइ जानव। भइगे साले ला, हमन हार गेन ए टूरी मन सो तइसे लागत हे। बबा, तहूँ नइ जानस का गा? एक घांव बस बता दे, नइ तो ये टूरी मन संग हार जबो। अरे, कोन कहि दिस रे, मैं ह नइ जानव कहिके? मैं ह तो जानथंव एखर उत्तर ला। एखर उत्तर हे भुट्टा। कइसे नोनी? ए दे रे, ये बबा ह तो जान डरिस, नइ तो अभीच्चे जीत जतेन वो। कइसे गा डोकरा, आज कइसे चुपचाप बइठे हस? तोर करा नइ हे का एको ठी जनउला? अरे डोकरी, मोर करा तो एक एक से जनउला हे। हाँ? मैं तो ये सेतिर नइ पूछत हंव कि तुमन हार जहा। अउ ते तो जानतेच हस डोकरी, मैं तोला हारत नइ देख सकंव। ते ह मोर फिकर मत कर डोकरा, ते ह पूछ ना तोर जनउला ला। हाँ त ले पूछत हंव। चार कुआं बिन पानी के, 18 चोर एक रानी के। का ए बतावा? देखत हस, देखत हस डोकरी दाई, ये डोकरा हा एकदम कठिन कठिन ला पूछत हे। यहाँ अइसना कठिन कठिन जनउला तो मैं हा कभू नइ सुने हंव ददा। बहुत तो जनउला जनउला करत रहिथव, अब बतावा ना एखर उत्तर। हमन ह तो कोनो नइ जानन डोकरी दाई, तिही ह बता दे ना वो। हार गे रे, टूरी मन हार गे रे। चुप रे रोगहा, अभी हमर डोकरी दाई ह जिंदा हे, ओहा बताही। हाँ हाँ, देखत हंव तोर डोकरी दाई ला, बता पात हे कि नइ पात हे। ले ना डोकरी दाई, प्लीज बता दे ना वो। महूँ तो भुला गे हंव वो नोनी, रुक जा, याद करन दे। जल्दी बता डोकरी दाई, नइ तो टाइम खतम हो जही। हाँ हाँ, त एखर उत्तर हे कैरम बोर्ड। कइसे गा डोकरा, सही बताए हंव ना? हव, मोर डोकरी ह जान डरिस। त संगवारी हो, आज के आप मन के लिए जनउला हे अउर न मउर, बिन फोकला के चउर। त संगवारी हो, एखर उत्तर ला जानत होहा त कमेंट सेक्शन में जरूर बताहा। जय जोहार संगवारी हो, आज के कमेंट करइया संगवारी मन के नाम हे नयांश कुटेली कला से, रुपेंद्र प्लम्बर कुम्हारी से, रतन सिदार नूनपाली सराईपाली से, जीवन लाल घृत लहरे रायपुर से, हर्षित सोनवानी नवागांव से, युवराज पटेल, साहिल साहू जेवरतला से, देवेंद्र सिन्हा नगपुरा से, यादव जी बलौदा बाजार से, कीर्तन मरावी गेरू खदान से, किरण कुमार बरगांव सरगांव से, जगेश्वर वर्मा, संजय साहू चोरभट्ठी से, डोमन यादव बिरकोनी से, सुनील यादव पत्थलगांव घुटरापारा जशपुर से, अमृतलाल साहू कोरबी धतूरा से, अजय कुमार साहू झलप लखनपुर से, चंद्रशेखर साहू परसदा रायपुर से। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर देहा, सब्सक्राइब कर देहा अउ अपन संगवारी म शेयर जरूर कर देहा। तोला सपना।